जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया होहू, स्वस्थ होहू और मस्त हो संगवारी हो। और वीडियो में जो भी नया आए होहू, ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू। और वीडियो पसंद आही तो लाइक शेयर भी कर दो संगवारी हो। और वीडियो ल पूरा एंड तक भी देखे करो, हाँ। आज हमन आम के अचार धरबो संगवारी हो। पिछले वाला आम के अचार धरे रहेन, तेला तो पानी के वजह से खराब हो गे। आप मन ला दिखाए रहे हूँ वीडियो में, और जे मोर रेगुलर वीडियो में होही, ते मन ला तो पता होही संगवारी हो कि वो कैसे खराब होइस ते ह। आज फिर से धरबो के सोचत हन, त आज फिर से मोर पति ल भेजे हूँ और मोर भैया ला, जाओ तुमन तोड़ के लाहू आम ला, वो तो खराब हो गे। और आज हमन तय करे हन हमर माँ सन, कुछ भी हो जाए, तबियत खराब हो, चाहे हमन बेहोश हो, गिर क्यों न जान, लेकिन आज चटनी पूरा धरबोच माँ, ऐसे के कहे हूँ। त वो हव बेटी कहे हवे। त चलो अब मैं हा जाहूँ मसाला तैयार करे बर। मोर पति अउ मोर भैया ल तो भेज डरे हूँ मैं हा आम ला तोड़ के लाही। त चलो मोर साथ। ए दे देखो संगवारी हो, आम ह कैसे खराब हो हे, काट के रखे हन ते ह पूरा पीला पीला हो गे। काम के वजह से और तबियत के वजह से हमन धर ही नहीं पायन। ए आम तो खराब हो गे, अब नया आम तोड़ के लाए गे हे, तेकर ले मसाला तैयार कर लेथन। चलो। ये दिन खड़ी मिर्ची ले हूँ संगवारी हो, अचार के लिए मैं हा पहले से पीसी वाला पैकेट वाला मिर्चा इस्तेमाल नहीं करत हूँ। एला तेल में तलहूँ, ओकर बाद पीसूँ मैं हा मिक्सी में। त चल सबला तेल में तल लेथन। ये संगवारी हो, मिर्चा तला गे, अब एला रख लेथन। ये दे, बहुत खरखरात हे मिर्चा। ये सरसों हरे संगवारी हो, यहू ला गरम करहूँ, अउ ये मेथी ला, दोनों ला। त चल सब ला इसने कर लेथों मैं हा गरम। सब्बो मसाला ये गरम हो गे, देखो। चल, त अब एला पीस लेथन, पहली मिर्ची ल पीसबो। एती मिक्सी भी फिट हो गे हवे। चल त संगवारी हो, मैं चालू करत हूँ मिक्सर ला। चल त खोल के देख लेथन। देखव, मस्त पिसाए हवे। अइसने दरदरा पीसना हे। चल त सब्बो ला अइसने पीस लेथन हमन हा। खेत में आम के पेड़ हवे, उहें तोड़े गए हे मोर भैया मन हा। ये देखव संगवारी हो, कतना लदलद ला फरे हे आम हा। डंगनी म नीचे म तोड़त हे मोर भैया हा, ओदे नइ टूटिस डंगनी म ना, त लबदेना मार के टोरिस हवे। अउ कुछ आम पके कस होगे हवे, ये दे, तेल मोर भैया खात हवे, अउ घर वापस आत हे ओमन हा, तोड़ डरिस आम ला। ये दे आमा ल तोड़ के ला डरिस मोर पति हा। मैं ह मसाला तैयार करत रहे हूँ अचार बर, त मोर माँ ह पानी में डुबाए हवे एला। ये दे, अब ये आमा ला ना मोर भैया घर ला लाए हवे, यानी कि मोर बुआ के बेटा घर ला। ये बड़े साइज के आमा हरे संगवारी हो, एला खड़ी खड़ी धरबो हमन हा। ये देखव, अउ आमा काटे बर औजार भी ला के रख ले हन ओ दे। अब मोर काम खतम होगे, मोर बच्चा जाग गे हवे ये दे। चल त पति देव, तोर काम में लग जा तहूँ हा। हव। ये दे सब्बो आम कटा के संगवारी हो, देखव, अब मसाला भी तैयार हो गए हे। अब मिलाबो कुर ला, तहन धरबो अचार, ना वो दई? चल मिलाबो। कुर बनाए के लिए सबसे पहले कटाव म नमक ले लेहन, अउ ये सरसों हरे, अउ ये हा मेथी पाउडर। अब ए मिलाबो जो पीस के रखे हन मिर्ची पाउडर, अउ ये लहसुन, अउ साथ में हल्दी पाउडर, ये दे, अउ सब ला मिलाए बर ये दे सरसों के तेल, एला थोड़ा थोड़ा करके मिलाना है संगवारी हो, अइसने। अब ये जो खड़ी काटे हन आम, ओला पहली भरत हन, मैं नहीं भरत हूँ, मतलब मोर माँ भरत हवे, मैं छोटे बच्चा पकड़े हूँ तेकर नाम से, काबर मिर्ची ल छुबे त भरभराथे अउ बच्चा ल पायना रथे तेकर नाम से मैं नहीं भरत हूँ। माँ भरत हवे। ये दे इसने खड़ी काट के रखे रहेन, वो हा बन गे हवे। अउ ये दे छोटे छोटे काट के रखेन आम, ओमे कूर ला मिलात हे मोर माँ हा। ये दे अच्छा से ओला इसने मिलाना हे हवे। त वो दे सब आम मिल गे मस्त, अउ सब ला एक ठन में रखत हे मोर माँ हा। देखव कतना अच्छा दिखत हवे। देखत हव त मोर मन लग जाथे खाए के, लेकिन खा नइ पाँव। काबर? मजबूरी, हाय रे मजबूरी। मोर छोटे बच्चा हवे, तेकर नाम से अभी खट्टा नइ खातव। ए देखो संगवारी हो, हमर सब्बो काम हो गे। हाय रे, हमर मेहनत आज सफल होय संगवारी हो। उतना दिन के हा हमर सब्बो चटनी धरा के तैयार हो गे हवे। एमे के थोड़ा से कूर अउ बच गे हवे, जेला हमर माँ मन धरही, उनकर चटनी खराब हो गे रही संगवारी हो, देखा रहे हूँ आप मन ला। त चल, आज के वीडियो म अतने बस संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में।